राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ के, अर बेबे राम राम। अर जीजी, यो सै एक माँ का त्याग ला ले, अर बे या कहाणी नहीं सै, या एक सच्ची घटना है। अर बात भी इसी है, अक विश्वास होवे कोई ना सब जैसी। सुणोगे ना, अर तबे आँख्यां में कन्यू पाणी जागा, एक माँ दफनाई जिंदा। बेबे एक बुढ़िया थी अर उसके तीन बेटे थे। अर तो सबनै बेरा है, अपणे बाळकां नै माँ क्यूकर पाळै है। अक चाहे माँ रात नै जागो, माँ वा चीज सै, सारी सारी रात जाग कर बाळकां नै सुवावैगी। आप हल्ले में, बाळक सुक्के में। सुक्के में। हाँ, पेट पर सारी सारी रात जण्या तावा करो। हाँ। सारे आप भूखी मर जाएगी। उस माँ की साथ के बणी है, न्यू देखियो बेबे, अर इस कमेंट में जरूर न्यू बताइयो, अक इसे बेटे तो परमात्मा किसे कै ना देवै। एक बुढ़िया कै तीन बेटे थे, अर बेबे आच्छे गाभरू होगे, अर वे गाभरू हो लिए जब उनका बाप गुजर गया। घणा ब्योंत ना था, अर तब गुजर गया। कोई दिन तब न्यू होया कर, रोए पीटे, हाय म्हारा बाप गया, जणु म्हारा सब कुछ चल्या गया। फेर एक बेरा आया, अक थारे बाबू का तो एक बीमा था भाई, अर वो बीमा था बेबे 60 लाख का। अर त जुकर वो बीमा मिल्या ना, बाळकां की तो नीत बदल गई। न्यू बोले रे, सारी उम्र गई आड़ै टोटे में, अर शहर में चालांगे अर बिजनेस करांगे। तो बुढ़िया तो रोवै। अर बे उनकी नीत न्यू होली, अक जणु चालो अर बिजनेस करो, भतेरे दुखी होली। हाँ, हाँ। बुढ़िया नै तो न्यू बेरा नहीं पट्टा लाओगा। हाँ। अर त बुढ़िया न्यू ए बेबे थोड़े से 10-5 दिन में करड़ी बीमार हुई। तो कम 20-30 हजार तो उसका न्यू लाग गए, अक उसके टेस्ट वेस्ट करवाए। हाँ। टेस्ट करवाए तो उसका पागी कैंसर। अच्छा। कैंसर पागी, तब बेबे डॉक्टर ने बोले, अक इसका तो ऑपरेशन में और ये जो लाया कर, वो कीमो। कीमो कैमो बे लागेंगे रुपये 30 लाख। इब दोनों बिचला अर बड्डा छोरा बतलाए, बोल्या रे, या तो इसी बीमारी सै जावेगी कोन्या। हाँ। और रकम भी लगवा देगी। हाँ। और म्हारे कितने दिन की रही सै, बुढ़ी हो रही सै। हाँ, हाँ। म्हारी रकम लगवा जाएगी, हम सदा टोटे में रह जाएंगे, हाँ, या तो बर्बाद कर जाएगी। माँ तो मर जा ना। हाँ। और तो ये अच्छी ये बात सै। हाँ। और तो छोटा बेटा न्यू कहवै, उसकी आत्मा ना मानै। हाँ। अरे बोल्या, किस बळ बोल रहे हो, माँ नै हम क्यूकर क्यूकर पाळे सै। बोल्या, तन्नै ना जाणे, इब तो तू भावना में बह रहा सै। हाँ। जब तेरा ब्याह हो जाएगा ना, टोटे में सड़ेगा अर गाम में पड़्या रहेगा, तन्नै सब क्यां की जाण लाग जाएगी। बे वो उसनै कुछ इसी पढ़ी पढ़ावै, वो फेर दब ज्या। अर तै उन दोनों भाइयां नै न्यू कर ली कि ना भाई, बिजनेस तो शहर में चाल के कराएंगे। हाँ। अर तो वो छोटा भी न्यू ए, रोज कुछ कुछ कहवै, थोड़ा सा दबा सा लिया। अर तो एक दिन के करया, बोल्या भाई, यो छोटा न्यू माँ नै छोड़ के तो चालै कोन्या। अर बे उननै एक योजना बणाई। वो माँ का जी दुखी हो रहा था, अर बेबे ऊपर चली गई छात पे। जाके बिचले बेटे नै अर बेबे उसको धक्का दे दिया। माँ के? माँ के। अर बेबे वा नीचे पड़गी। नीचे पड़गी तो बीमार थी ये, अर वो भी बेबे उड़ लुगाई तो बेहोश होगी। बेहोश होगी तो उसके वा मरी नहीं थी। तो कहवै भाई, एक माँ तो जीवै है, हॉस्पिटल में ले चालो, साइड देसी नै हॉस्पिटल में ले चालो। हाँ। वो छोटा तो न्यू कहवै, अर बड्डे न्यू कहवै, माँ खत्म हो ली। अर ले चाल के के करेंगे? हाँ। उड़ै वेंटिलेटर पर रखेंगे 2-4 दिन, हाँ। और नरी रकम ले लेंगे। हाँ। ले माँ नै आड़ै दफना कर और चालांगे, क्यूकर रिश्तेदारी आवेंगी। हाँ। नरा रुपया जब लगेगा, 15 दिन आड़ै पड़े रहेंगे। वे उननै घणी गंदी सोच ली। हाँ। और तै वा के करया, जीनते जी बेचारी वा माँ वो दफना दी। जीनती दफना दी। जीनती दफना दी। हाँ। अर वा उसकी माँ न्यू कहा करती, बेटा मैं मरूँ ना जब, हाँ। जब मन्नै बगड़ में दफनाइयो, मन्नै कित्ते मत ले जाइयो। हाँ। अर तब बे उननै सोची, वो इसा ए ढूंढड़ा था, माँ नै दफना कै आड़ै अर चालो शहर में बिजनेस करांगे। अर तो चले गए, अर दफनाई के वा उसमें लोटा कै न, ये लोटाया कै न, हाँ, ताबूत से में। हाँ, हाँ। अर बे करके ढक्कन बंद, अर मूंद कै अपणे घर का ताला अर डाका हाँ। अक या उए खत्म हो लेगी। हाँ, हाँ। अर तबे गए, जाकर अर उन्नै तबे वे रुपये ले रहे थे, बिजनेस करया। हाँ। बिजनेस करया, तबे एक बताइयो राम जी ठाया करो उस माणस नै। हाँ। तो उनका बिजनेस चल्या जोर का। इब वे क्या है ना, थाप थोड़े दिन तो उस छोटे नै भी न्यू राखी खाए, माँ न्यू लोटली होगी, आए, माँ तो मरगी होगी। जब रुपये आण लग गए ना, वा बात पुराणी होगी, हाँ, वो भी भूल गया। वो भी भूल गया। हाँ, वो भी भूल गया। अर तै वो थोड़े से दिन में के होया, अक अच्छा बिजनेस चाले पाछे एक सेठ के तीन छोरी थी। हाँ। अर ऊके छोरी छोरी थी। अच्छा। अर उस बड्डे का चक्कर चाल रहा उस एक छोरी गेल्या। हाँ। अर तै वो उननै न्यू सोची, ये भी धन्ना सेठ सा राम भी है। हाँ। उननै तै तीनवां नै तीनवां गेल्या ब्याह कर लिया। हाँ। ब्याह कर लिया, तबे अच्छे अपणे खावैं कमावैं, अर वे बढ़िया काम चाल गया। चाल गया तो के होया, वा तो माँ की आत्मा थी ना, न्यू कदे कोई पार उतरया है। थोड़े से दिन में उनका इसा घाटा आया बिजनेस में, हाँ। अक माटी में मिल गई। सब क्यांए बर्बाद हो गया। सब क्यांए बर्बाद हो गया। अर तो कहण लागे, बोले, "आजा, चालांगे भाई, के करां, इब वा माँ की बात पुराणी होगी।" हाँ। अर वा भी, वो ताबूत तूबूत भी सब हो लिया होगा खत्म। अर चाल जमीन बेच के आवांगे, फेर बिजनेस शुरू करांगे। हाँ। अर तबे गाम कान्या चाल पड़े। हाँ। गाम में आए, तबे उस ढूंढड़े की जगह इस ढाल की कोठी बण रही। हाँ। चार घड़ी देखे। हाँ। अर ताके बोले, अक यो महल किसने गाड्या? हाँ। वह तो भाई एकदम दंग रह गए। हाँ। अर तै एक छोरा लिकड़्या भीतर तै, वो उनका बड्डा भाई था। अक उसकी माँ आई ना पहलड़े कै, हाँ। तै उसका बाप गुजर गया। हाँ। अर वो बाप गुजर गया ना, इसका लत्ता ओढ़्या था दूसरे का। अच्छा। अर उननै, उनके दादा दादियां नै वो छोरा छोड़्या कोन्या। हाँ। फेर ये इस दूसरे के, इसके हो गए तीन। हाँ। अर उस माँ नै अपणे ऊपर न्यू पत्थर धर लिया, कदे अपणे बेट्यां ताईं न्यू ना बताई, अक थारा एक भाई न्यू, भाई और भी सै। और भी सै। अर वो भाई आया था अपणी माँ नै मिलण। हाँ। मिलण आया तो वा माँ पाई सशक्ति। हाँ। उन काढ़ के बेबे खूब दिखाई बड़ाई, अर वा तो खड़ी होगी। वा हो री कती ठीक। हाँ। अर तब वो तो उड़ै बणा के कोठी, अर वे अपणी माँ नै राख अर कती गजब का रहवै। हाँ। वह आए, आके बोले, "भाई, यो घर तो म्हारा था, तू कौन?" हाँ। न्यू बोल्या, बोल्या, "थारा?" हाँ। थारा घर कत था? हाँ। बोल्या, "ना, म्हारा घर था यो तै।" हाँ। न्यू बोल्या, "रे, घर तो माँ बाप की गैल होया करै।" हाँ, माँ बाप की गैल होया। थारा कौन सा घर था? हाँ। अर तबे वे तो दंग रह गए, बोल्या, "यो घर तो मेरा सै।" बोल्या, आके नै उसनै पाछे तै उनकी माँ नै उसके कंधे पै न्यू हाथ धरया। अच्छा। ज्यूकर हाथ धरया, उनकी तो पां तले की धरती लिकड़ गई। हाँ, आज्ञा कितना है जी। अक ओहो, न्यू लखाया, या जी क्यूकर? हाँ। अर तै ज्यूकर वो बोल्या, "माँ, हाँ। तू?" वे उसनै तो एक दिया मुंह के ऊपर थप्पड़, हाँ। फेर दूसरे का दिया। बोल्या अक माँ, यो तन्नै कुण बाड़ लिया घर में? हाँ। अर हम तेरे बेटे, अर माँ, म्हारा न्यू न्यू हो गया, अर फलाण धकड़, अर कर्जा हो गया, अर जमीन बेच देंगे। वा बोली अक रे, इसे इसे लाल, हाँ। तू जमीन बेचेगा, वे तीनों बहुआं नै ले रे। हाँ। अब वा बहू फेर भी के कहवै, अक अपणी माँ तै माफी मांग लो, पायां में पड़ जाओ, पर उनका घमंड नहीं टूटे। हाँ। वा पायां में इब न्यू है ना, अक धन से आदमी कितना ही कमा ले, हाँ। जिन्नै इज्जत कमाणी ना आई, वो इज्जत देवे भी कोन्या। हाँ। अरे बे, माँ कैसी हस्ती तै कोई दुनिया में चीज पावे कोनी। माँ, माँ जिसी तो। हैं? हाँ। अर तबे बे, वा माँ की तै इसी चांदी हुई, न्यू बोली, अक बेटा, जा मन्नै न्यू जाण होए ना, अक तम इसे सो। हाँ। अर तै बेटा, मैं तै कदे जिंदगी में थारा जड़ के भी ना लिकड़ूं। तमने पैदा ए ना करूं। पैदा होत्यां ए का गूठा दे दूं। हाँ। पर किस माँ नै जाण है न्यू पहले? ना किस ना जाण। हाँ, अर बोल्या, यो बेटा, जो दादा दादी लेके गए थे, जो आज इसने मेरी करी है, हाँ। बे वो तो के लद्या बद्या, अर बे ऊका तो सब क्यां के हो गए ठाठ। अर वे तीनों भूखे भी मरे, अर वे बहू सास गैल ताने देण लागी। अर वा थी अच्छी सेठ की बेटी। हाँ। न्यू बोली, "कितने गंद्यां का हम भी रह के के करांगे, आगे इसी ए थारी औलाद होगी।" तो वाए बात सै उर्मिला। हाँ, एक बार जो शिखर में चढ़ेगा, वो नीचे भी जरूर पड़ेगा। और जो नीचे पड़ेगा, शिखर में, वो शिखर में पड़ेगा गलत करणिया। हाँ, गलत जो करणिया माँ बाप के साथ गलत करेगा, वो पड़ेगा। गलत करणिया, हाँ। हाँ, अर तब या कहाणी नहीं सै, या एक सच्ची बात सै। ठीक सै। अर वे माँ वा हस्ती है, अक जो अपणे बच्चां नै कति भटियारी रह के भी पाल सकै है। वो न्यू नहीं कहा करें के अक माँ तो भटियारी भी अच्छी अर बाप करोड़पति भी के माने। लखपति भी कुछ ना। हाँ। हाँ। तो बेबे इस पर न्यू देखियो बे, थारे विश्वास होवेगा अक ना होवेगा, बे विश्वास हमने भी मुश्किल करया है, पर कहाणी में कति सच्ची बात है। अर बे राम राम।